हमर का बंधु घलोक दे खेत कोती आके खेकसा ला खोज खोज के टोरत हे। एक ठन तो पाक गे रिहिसे, टोरे पाका वाला जी। वो तो थोड़ा पाके जी। वो दे जी, वो दे, वो दे। ये दे एक ठन अउ मिल गे खेकसी। एकर नाल ला उठा ना तहन। हाँ, धरते हैं, मोबाइल धर। रुक जा, रुक जा, मोला देखन दे तहन में। चल, नी फरे जी, आओ, चल। रुक ना यार, एदे तो हे यार, एदे। अपन ना देखे नहीं है, वो नहीं है, नहीं है कथे, उसे देखे ना। हमन आहन संगवारी हो खेत घूमे ला, अउ खेत घूमत घूमत सिलहोवत हन एदे खेकसी। हमर खेत कोती अब्बड़ हे खेकसी। अउ मच्छर घलोक बिक्कट चाबत हे कानेच कान ला। ए धर जी दे। भुन भुन करत हे, भुन भुन। एदे, एदे में जी, एदे में, एदे में जी, एदे में जी, एदे में जी। वो नार में। वो दे देख ना जी, वो देख, वो देख, देख, खड़े हो जा, देख, देख, देख। धर एदे ता। का करत हो गा भैया? जय श्री राम। हरीश पटेल जी, पाटिल जी, जय जोहार भैया। राजेश कुमार सिन्हा, जय श्री राम। कोमल भाई, जय श्री राम। हमन खेत आहन गा। नमस्ते शीतल साहू। हमन खेत आहन अउ खेत आए आए ना हमन ला मिल गे खेकसी, त हमन ह खेकसी ला सिलहोवत हन। ए धर तो बंधु मोबाइल ला। अरे, अरे भाई, बने बने कथे अशोक देवांगन जी। हाव भैया, सब बने बने। जय श्री राम भैया। अच्छा फल लगा है क्या, ऐसे कथे? देख, नान नान। हाव कका, अच्छा फल लगे। अरे पवन साहू हरे तो कका हरे तो कोन हरे तो कोन जनी। अच्छा फल लगा है कथे। तो ये दे फर मन ह अच्छा लगे, लगे नान नान हे दे। कहाँ बाँचने वाला है कि टोर देथन खेत खार के, कहाँ बाँचही। अब आज बुधवार है त हमन ह सब इहाँ खेत कोती आहन। फिर घर में रहिस त खाली पीली बहुत अकन टोर डरेन बंधु, देखा बंधु। ये देख के तो झिल्ली में बहुत अकन लगा गे। ऐसे देखा ना जी, ऐसे। ये देख कद्दी कन ले हमन ह सकेल डरेन खेकसी ला। देखा खेकसी ला भैया कथे। अब्बड़ मच्छर चाबत हे यार, कानेच कान ला चाबथे मच्छर मन ह। चल जाबो जी, एकर ले। एकर ले झर्रा, देखे जैसे ऐसे कर कर के। झर्रा झर्रा के देखत हूँ तो। ओकर हाँ, धर रहा। जे नार ला हे करे तेला। कमेंट मन ला पढ़त जाओ। दिक्कत तो मच्छर चाबत हे का। इसको नहीं कहे इसका भाई करे। हाव, नहीं कहे आज, आज हमर के खेत घुमा ला हो। हमर गांव में आज के दिन, बुधवार के दिन, बुधवारी मानथे, त आज काम बुता बंद रथे, त हमन आज खेत घूमे ला हन। भेज दे पार्सल में। कौन कथे पार्सल में भेज दे? तोरन साहू, पवन साहू भेज दे पार्सल में मेरे तरफ बोलथे जी। हाव जी, हाव जी, आओ जी, आओ। अरे, तुम्हार खेत हरे का भाई कथे? हाव हरे। हमर नो हरे। नो हरे गा, हमर कका खेत हरे, साल बांटा हो गए हन। त हमरेच खेत हरे आए के ला। एक कोती घूमे ला रहे हन, हमर खेत मन ला घूम के आ गेन हमन हा। अउ अभी कका मन खेत ला घूमत रहेन, त एक कोती खेकसी होथे कि हमन जानत हन, त हमन खेकसी मन के चेकिंग करत रहेन, त मिलत जात हे, टोरत हन गा। ओकर दूसरा मन टोर डरही कहिके। एकर ला देखे जी। अउ हमन ह करील घलोक देखे गे रहेन, करील मिलही का कहिके, लेकिन कथे टोर डरे करील ला। हरीश कुमार पाटिल, जय जोहार भाभी, जय जोहार भाई, जय जोहार भैया। नहीं देखे जी। राजेश कुमार सिन्हा। बिल्कुल देखे नहीं है यार, मैं देख डाले हूँ तो। कहाँ देख रहे हो? तो हम आए हैं संगवारी हो अफ्रीका के बीहड़ जंगलों में, और यहाँ हम कैसे सरवाइव करते हैं उसको देख रहे हैं, कैसे यहाँ पे खेकसी मिल रहा है उसको हम टोरेंगे, उसको भूंज के साग रांध के खाएंगे, इस प्रकार से अपना सरवाइव कर सकते हैं। हमारे साथ में है देखो वंदू जी, वंदना साहू जी, वो भी भिड़ी हुई है खेकसी को तोड़ने के लिए। और उधर, हाँ जी, उधर, पक्का वाले जी, उधर। तोर हाथ के ऊपर में, कैमरा में दिखत हे वह। मोला नहीं दिखत। उधर, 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 हाँ। कहाँ है जी? अभी तक से ते वो सर गे काते जी, हाँ जी, हाथ में कैमरा में देखत रहे हो। अउ एमे देखबे ना ते वो सर गे। सही चीज देखबे ते। पानी तो अभी नहीं गिरत हे, सिटिर सिटिर गिरत हे, मतलब सिटिर सिटिर भी नहीं गिरत हे, मान के चल। हरीश पाटिल, कार्यक्रम नहीं लगा है क्या भाई? कथे, हाँ, अभी नहीं लगे हे गा। महासमुंद जिला से लगही त बताहू। अच्छा, महासमुंद जिला में लगे तो बताओ। बिल्कुल भैया, महासमुंद जिला में लगही ना तो आप ला बिल्कुल खबर करबो हम। हाँ, मतलब, काखर फोन आथे घेरी बेरी यार, काटत हों तिहाँ ले। जेखर मन, ये दे तो खेकसी पेड़ हे बंधु। फूले बस हे, नहीं फरे हे जी, हाँ। हमर खेत मन में बिकट खेकसी पेड़ हे। आज मैं हमर खेत कोती गे रहेंव ना, हमर वाले जे हमर हिस्सा मा हे तेमे, उंचो में हाँ खेकसी पेड़ जगो हूँ बहुत अकन ले। जय राम भाई, मैं जांजगीर चांपा से अशोक देवांगन जी के स्वागत है हमर वीडियो में। जांजगीर चांपा से हमर वीडियो देखत हे भैया। लोकेश कतलम जी, जय श्री राम भैया। तो जय श्री राम लोकेश कतलम जी। प्रेम साहू जी, जय श्री राम। हरीश पाटिल जी, कार्यक्रम नहीं है का भाई, कहाथे। हाँ भैया, अभी कार्यक्रम नहीं है गा, अभी घरे के बुता चलत हे गा, घरे के कार्यक्रम चलत हे अभी। अरे यार, मोर गोड़ में कांटा गड़ गे, रुक। लुरु पार्ट 3 कब आही जी? लुरु पार्ट 3 के शूटिंग शुरू करबो कहिके पूरा प्लानिंग बन गिस भैया, सब सकला गे रहेन, लेकिन पानी कस के गिरिस न, तहन हमन हा शूटिंग ला रद्द कर दे हन। तो अब से दे मोला आज बलाए हे प्रकाश भाई ह शूटिंग के बारे में चर्चा करे बर। तो हो सके तो आज शाम तक से जहूँ मैं डोंगरगांव, ओखर बाद में हमन हा डिसाइड करबो, चर्चा करबो कब रखना है तेला। अउ अभी ओखर बर गीत वीत भी रिकॉर्डिंग करवाबो कहिके हमन हा सोचत रहेन। वो उदी उदी डरवाथस गदी ने तो मैं कार के डरा झझक गे रहेंव। ये दे संगवारी हो, खेकसी आप देखो, काहे तुमन तो कभू देखे नहीं हो। इसने तो कथे एक ठन वीडियो में। ए नान नान हे जी। हाँ, धरे दे। अभी खेकसी के 80 रुपये पाव हे संगवारी हो, 80 रुपये पाव खेकसी के। हमन हा बहुत अकन एक पाव लगभग टोरी डरे होबो, मतलब 80 रुपये बचा डरे हमर घर के। तुतारी ला बना ना भैया जी कथे। हाँ भैया, तुतारी बर बात चलत रहिस हे, अगला प्रोजेक्ट तुतारी के ही रही। हमर भैया घलोक देखत हे वीडियो, दुलरवा भैया जी। प्रेम साहू, गरियाबंद जिले में कब आबे? गरियाबंद जिला कभी, आज अभी कुन तो गे रहेन भैया, मतलब पिछले साल गे रहेन गरियाबंद जिला में, अभी नहीं गे हन, अभी लगही तो बताहूँ मैं। हाँ, मनीष अल्टोस स्टूडियो एल्टास, आज आप मन के गांव तरफ पानी गिरत हे कि नहीं? आप सौंहत देख सकथो संगवारी हो, हमन एदे खुले आसमान के नीचे में हवन, पानी गिरथे छत्ता। अउ वंदू छत्ता कहाँ हे? अच्छा, जेला हमन खान नहीं तोर खेकसी। वैभव पटेल, हमर वैभव पटेल जी वीडियो देखत हे, वो वीडियो कहात हे कि खेकसी ल नहीं खान के, तो संगवारी हो, खेकसी में इतना सारा गुण हे ना, तो यदि जानहू नहीं, तो मन खेकसी खाए शुरू कर दो। खेकसी में बहुत बहुत इतना सारा गुण के पूछ मत, उसमें मतलब इम्यूनिटी सिस्टम ला एकदम मजबूत कर देथे, वो ह स्ट्रांग कर देथे, हमर रोग प्रतिरोधक क्षमता ला बढ़ा देथे, शरीर में बहुत सारा न्यूट्रॉन, मतलब का कथे जी, न्यूट्रॉन नहीं कहे वाला, न्यूट्रिशन, ज़्यादा वैज्ञानिक भाषा नहीं जानो मैं, लेकिन बहुत फायदा चीज़ हरे करवी साग। आप देखो कहीं वीडियो में पता लगा के देख लो। अउ ओकर पास हमन ना खेकसी साग ला खाए बर बड़ टोर करथन गा। खाए ला त नहीं भाई, फेर ओला दवाई के नाम से खाथन। अब हमर खेत में लगभग हर खेत के मेड़ मन में जागे होही खेकसी के पेड़ ह। हमर एक खेत मन तो पूरा भी हमर बांटा हिस्सा में कका मन के हिस्सा में आ गे हे। ओमन कका मन ही कुछ नहीं रहा, हमन ला देखे ल कथे खेत ला, त हमन ला देखे ला आ रहे ना आज। त हमन हा ओकर खेकसी मन ला चोरात हन। एक बात हम चोरईच बोल दे ओला, काबर कि अब हमर हिस्सा में नहीं है, हमर कका मन के बांटा में आ गे हे हा। अब दूसरा मन ह टोर के खाही, तेकर ले हमन घर के मन ह टोरत हन जी। अउ बांस भी हे बिक्कट संगवारी हो, देखात हन दे। अउ बांस में करील वरील मिलतिस कि देखथन ना, ते करील ला कते चोराड़ रहे, कोई देख रहे काते, कोई पहित गे, बाद में देखत हन टूटे टूटे दिखत रहिस हे। वंदू भी झांक झांक के देखत हे, करील हावे का कहि के। तो करील नहीं मिलत हे। ए रे, ए ह मोर कका के खेत हरे संगवारी हो, अच्छा खासा धान मन हो हे, बड़े बड़े दिखत हे दे। और अभी बियासबो, मैं कका कर फोन लगा के बता रहे हूँ, बियासे के लिए हो गे गा कि मोर नांगर खोज के रखबे के हे। त मैं हा नांगर खोज डरे हूँ ओकर बर। वो नांगर वाले कका, बोधन कका ह हमर गांव के, वो बोलत रहिस हे कि कल बस अउ हे यार, तहन ओकर बाद में आ जाऊँ कहिके। त शुक्रवार के ये खेत ला बियासी, हमर कका के खेत मन ला। मोर सब कका मन नागपुर में रहिथे संगवारी हो, सब, ई साल बांटा हो हन, तब उमन ह ज़्यादा खेती किसानी में ध्यान नहीं देवत हे। ध्यान देवत हे, फिर उहाँ रहिथे त अपन खुद के नज़र से देखना, दूसर के नज़र से देखना बहुत हे रहिथे। अच्छा, कमेंट पढ़न दे पहली। कहाँ से देखत रहे हो? रोज बनाए कर ब्लॉग। रोज ब्लॉग में कालाच बना डरबे संगवारी हो, बोरियस मत बन जाए कि ना मैं ह ज़्यादा ब्लॉग बनाए नहीं धरो मैं ह। आज बनात रहे हो, बनाए के ला, आज यहाँ आन तेखर बनात रहे हो मैं ह। लेकिन कालाच मैं इंटरेस्टिंग बना के कालाच देखा डरो कि ना मैं ह कोई नहीं एडिट करो, नहीं करो, बनाए बर बनात हो, लेकिन मैं ना अपलोड नहीं करो, देखे के बाद में बोरियस मत लगे आदमी मन ला ऐसे कहिके। मनीष एल्टास स्टूडियो कहाथे, कॉमेडी वाला रामायण पार्टी बताओ ना, आपके संपर्क में होही ते कम में बम। देख भैया, कॉमेडी वाले रामायण, कॉमेडी और रामायण, आप गलत रास्ता में जात हो। रामायण में कॉमेडी, या तो आप कॉमेडी शो करवा लो भैया, रामायण ला कॉमेडी के नाम से नहीं देखे भैया। अउ वैसे आजकल तो रामायण मन ह कॉमेडीच बन गए हे गा। कॉमेडी वाले में अपन कामता प्रसाद के अच्छा चलत हे। अउ हमर कोती हे अभिषेक भैया मन के घलो अच्छा चलत हे, अभिषेक भाई मन के, ओकर मन के का नाम हे यार टीम के, यार महू नहीं जानो टीम के नाम ला, लेकिन अच्छा चलत हे। अपन हरेश सोनकर जी भी अच्छा करथे, मोहित मित्र के साथ जाथे ते ह कॉमेडी के साथ में। अउ तीरथ ठाकुर जी कहाथे, "जय जोहार कोमल भाई, मैं बालोद जिला से, फसल ठीक है भैया जी?" कथे। हाँ भैया, फसल तो ठीक है, ए साल मस्त है, पानी कानी घलोक अच्छा गिरिस हे, बीच में तो पानी भी बंद हो गिरिस हे। हमर हे भैया, मया के बोली भाखा भैया कहाथे, तुतारी लगभग भूलन the match कहानी के कुछ हिस्सा ला मेल खाथे। हमर संस्कारी तंत्र म कौनो योजना के लाभ पाए बर, हाँ, एला बहुत दिन के सोचे रहेन भैया। सबसे पहली तो ओखर जो राइटर है ना, तेखर से बात करे हन, तब वो है ना, समय मांगे रहिस हे, थोड़ा से अउ समय देबे, थोड़ा सा मैं अउ अच्छा से बनाहूँ ऐसे करके, तो ओखर पास से तुतारी हमन ह नहीं करत रहेन, तब ओखर से बात हो गए हे। अब ओला अगला प्रोजेक्ट लगभग तुतारी ही करबो। अभी हमन ह ना लुरुक बदला तुतारी करने वाला रहेन, लेकिन ओखर बर ना का है, इसी टाइप के माहौल चाहिए, खेती किसानी वाले, खेती किसानी के सीन ही ओमे, तो ओखर के वजह से ना गर्मी दिन में ओला नहीं कर पाएन। तुतारी लगभग हमर मन के बनही, अभी बहुत सारा हमर मन के प्रोजेक्ट है अभी, वो मन सब अही मस्त मस्त देखे बर मिलही। हमर किस्मत रही ते हमू में रोल करबो। अशोक देवांगन जी कहाथे, जांजगीर चांपा में आगमन के प्रोग्राम, आप मन के प्रोग्राम कब होही? जांजगीर चांपा में अभी तो कोई नहीं भैया, लगित में बताहूँ ना, कहाँ कहाँ लगित। बंधु होते का केकसी फल है, टूरिस्ट कहते करके ला। भैया, पब्लिक मन पूछत हे, लुरु 3 कब आही? 15 अगस्त तक लगभग आ जाना चाहिए, कहूँ संगवारी हो, काबर कि अभी मौसम खुलत हे, अब मौसम खुलत हे, तहां ज़्यादा से ज़्यादा एक हफ्ता लगही हमला शूटिंग करत ले, अउ एक हफ्ता लगभग एडिट करत ले लगही। ओखर बाद में 10 दिन के अंदर में, मतलब 10-15 दिन में बन जाही वो। अब लगभग 15 दिन ही बचे 15 अगस्त ला, तो 15 अगस्त तक से आ जाना चाहिए, ऐसे कि मोर एकदम, हाँ, हे कथे मोर मन है भाई। कतिक समय लगी त कोन जनी। कमल सिन्हा, दाऊ टोला से देख रहे हैं आपका वीडियो। अच्छा, दाऊ टोला से देखत हो, मतलब मोर बिल्कुल ससुरार के आसपास के हरो भैया आप मन हा, बिल्कुल मोर ससुरार के पड़ोसी जो मोर हमर आहे ना, हा कोड़े कसल आहे वो हा। अउ मैं बिलासपुर से हूँ। सब दोस्त मन पूछथे लुरु 3 कब है कि हमर चतुर सिंह यादव पूछत हे। लुरु 3 हा 15 अगस्त तक से बिल्कुल आ जाही भैया, मैं आप मन ला अच्छा मतलब विश्वास दिलात हूँ, मतलब वो 15 अगस्त तक से लायच की पूरा प्लान है, वो लाबो 15 अगस्त तक से लुरु 3 ला। काव्या भक्ति, जय जोहार भैया, जय जोहार गा। अउ भाभी घलोक जय जोहार कहाथे, तो जय जोहार। विजय साहू, मोहित यदु के नंबर दो। मैं हा मोहित यदु के नंबर ना कौन से वाले वीडियो में मैं हा भेजे हूँ एक झन करा, ले मैं अउ भेज दूँ, मोर व्हाट्सएप में कर देबे। अशोक देवांगन, हमर कोती बटन ब्यासी होए नहीं करे। मैं समझ नहीं पाया हूँ देवांगन जी। मनीष भैया, का सब्जी खाए हो भैया जी? हमन हा घर ले खा के आहन, का साग खा के आहन बंधु? मैं, हाँ, बरबट्टी आलू खा के आहन। मैं रात कुन के भिंडी सान खा के आ रहे हूँ, झांझी रोटी। झांझी रोटी हमर मजा आ जाथे संगवारी हो। एक बार झांझी रोटी खा ले, मंझन ले भात खाए जरूरत नहीं पड़े, एकदम फुल एनर्जी के साथ। अच्छा, हमर भैया कहाथे, ऑफिस में हम वीडियो बस देखत हूँ, ऑडियो ऑफ, बिल्कुल साइलेंट फिल्म के आनंद। अरे, साइलेंट फिल्म के आनंद लेथे हमर भैया जी हा, दुलरवा भैया हा। अउ एसपी सोम पटेल कहाथे, जय श्री राम भैया। तो जय श्री राम। बंधु हा खेकसी मन ला टोर के एकर मोबाइल देखत हे। देखा बंधु, कतिक कन टोर डरेस खेकसी? घर में वो इतना कन। हाँ, ठीक है, घर में वो ही कहाथे, काहे हमरो खेत मन में बोआए हे संगवारी हो खेकसी ना, तो हमन हा, मतलब बोआए नहीं है, मेड़ मेड़ मन में हमन हा जगा दे रथन ओखर कांदा ला। अउ घर बाड़ी में तो होबे नहीं करे संगवारी हो खेकसी हा। ये जितना भी खेकसी होथे ना, वो हा खेते खार में ज़्यादा होथे। तो ये दे हमारे, ये मन खेत हरे, ये कुछ पूरा सूखा सूखा है संगवारी हो, भर्री रहिस हे तेला बना के एक साल से धान वान बोए हन। और मनीष कहाथे, मैं राजनांदगांव छुरिया तेलिन बांधा से देख रहा हूँ। कहते, धन्यवाद मनीष भाई, मनीष एल्टास स्टूडियो, बहुत बहुत धन्यवाद भाई, आप हमारा वीडियो देखत हो, बहुत जान के आनंद लेवत हो हमारे वीडियो के। इतनी समय से रुक गए हो, हमारे पर बहुत बड़े बात है। अउ मैं हा बनात हूँ आज के वीडियो, वैसे ब्लॉग वीडियो बनात हूँ। अब आप मन ला पसंद है कि नहीं तो पता नहीं। कल परसों, आज, कल आज ही, कल सुबह तक से आज ही वो वीडियो आज जाके एडिट करहूँ ते। चतुर सिंह यादव भैया कहाथे कि भैया मैं आप मन के टीम के बहुत बड़े फैन हूँ, आप मन के वीडियो ह दिल ला चीर के रख देथे। मैं ह कॉलेज ऑफ नर्सिंग अपोलो हॉस्पिटल बिलासपुर म कार्यरत हूँ। देखो भैया, हमर चतुर सिंह यादव जी ह इतना बढ़िया काम करत हे, अउ ओतिक बड़े हॉस्पिटल में काम करते हुए भी हमर वीडियो ल देखथे, हमर बर बहुत सौभाग्य के बात है भैया। अउ वीडियो ल देखे के बाद में हमर से जुड़ भी के हमर लाइव वीडियो ल भी देखत हे, हमन बतात हे, परम आनंद जो खुशी मिलथे ना संगवारी हो, मैं बता नहीं सकूँ भैया। हमन बहुत खुशी होथे भैया, जब आप मन हम बताथो हमर वीडियो ल देखथा नहीं सकी कि ना, तो बहुत आनंद आथे, एला मैं बता नहीं सकूँ मैं। विजय साहू कहाथे, आपके गांव के दिलस साहू को जानते हो क्या? हमारे गांव में दिलस साहू का नाम है जी? दिलस साहू कि दीना साहू? अगर दीना साहू के दे गांव कहाथे, गर्रा पार की। देख भैया, हमन ह गर्रा पार के हरन, अउ हमारे गर्रा पार में ना दिलस साहू नाम के कोई नहीं है। काबर से मैं खुद साहू हरों, अउ साहू में दिलस नाम के कोई साहू नहीं है। आप मिसअंडरस्टैंडिंग में हो शायद, कौन सा वाले गर्रा पार समझत हो आप, या फिर कोई दूसर गांव समझत हो ते। मैं ह राजनांदगांव जिला वाले गर्रा पार के हरों, बांधा बाजार के पास वाले। देखा मोर कपड़ा हे पे। तो मैं यहाँ घूमी बाहर। पानी नहीं गिरे हे का भैया आप मन के तरफ? हमार तरफ पानी गिरत हे महासमुंद के पास, लाफिन कला के हरों, लाफिन कला। हमरो तरफ पानी गिरत हे भैया, कस के पानी गिरिस हे गा भी गा, बीच में गा, फेर सिटिर सिटिर गिरिस हे। अउ कतिक गिरे होही ते देख सकथो, खेत खार मन ला देख के पानी भराए रहतिस, अच्छा खेलतिस। हमर कोती सिटिर सिटिर गिरथे, अउ 15 दिन ले ज़्यादा हो गिस होही संगवारी हो, पानी इतना गिरत हे, इतना गिरत हे कि घर से आदमी निकल नहीं सकत हे, वो भी सिर्फ सिटिर सिटिर। ढाके बस रथे बादर ह, गिरथे सिटिर सिटिर, एक कुन गिरथे, एक कुन, मतलब काम बुता ह थोड़ा से व्यवधान हो जाथे। खेत खार में पानी तो ज़्यादा नहीं भरा हे, खेते खार मन ह डिपरा डिपरा हे, कहाँ पानी दिखी संगवारी हो? जिखर मन के खोदरा हे, तिखर मन के पानी अच्छा भराए भराए हे। पानी ठीक ठाक हे, मतलब हमन ह एकदम पानी नहीं गिरत हे कि नहीं बोल सकन, पानी बने गिरत हे हमर तरफ भी। अभी 15 दिन हो गए, अच्छा पानी गिरत हे। ओकर बाद कहाथे, सूर्यकांत साहू जी कहाथे, कौन गांव आच गा? मैं गर्रा पार के आंव गा। एल के म्यूजिक जय राम गा। एल के म्यूजिक के तरफ से जय राम, एल के म्यूजिक भैया ऑफिशियल जी। और हमर तामेश नायक जी कहाथे, कोमल भैया जय जोहार गा, आप मन के वीडियो ला देखथौं, लाइक घला करथौं, अउ मैं हा चार भांठा के हरों कुमरदा करके तुम्हर पड़ोसी। तो हमर भैया तामेश नायक जी ला बहुत बहुत धन्यवाद, अउ आप मन के स्वागत है सर। हमर तामेश भैया जी, हमर चार भांठा से देखत हो, ई करके पहलवान चार भांठा, पहलवान चार भांठा थरे का जी? पहलवान चार भांठा, उही कर से मोर ससुरार हावे जी, कोड़े कसा। घेरी भेरी हो, दू घाव बता रहे हो मैं। भैया जय राम गा, राहुल यादव जी जय राम। एल के म्यूजिक कैसे नी आस जी? कहाँ नी आत हो भैया मैं ह गा? एल के म्यूजिक भैया कहाँ नी आत हो? संजू हिरवानी जय राम गा बड़े भैया, जय राम संजू भैया। सूर्यकांत साहू जी, लुरु के अउ पार्ट कब आही? लुरु के अउ पार्ट आही, 15 अगस्त तक आ जाही। विजय साहू, आपके गांव के अश्वनी साहू का, हाँ। अच्छा, देख ते हा जो दिलेश साहू कहाथस ना, ओकर नाम हे जाहिर साहू। जाहिर ल दिलेश कहात रहे होबे ते हा। अश्वनी साहू जानथो ना का, वो कका को लगथे मोर, ओहा पड़ोसी कका हरे, हमर जस्ट पड़ोसी हरे ओहा। बिजली बिजली वाले काम करथे, बोर वोर वाले काम करथे। अच्छा, एल के म्यूजिक, अच्छा, हम अपन, अरे क्या बात है, अपना दद्दू जी देख रहा है। का नाम है भाई, महू नाम ल भुला गेंव यार। ठोंका के समय नाम भुला गे यार तोर यार, मैं तोर गजब के फैन हों यार, एल के म्यूजिक वाले भैया, तोर दोनों भाई के फैन हों मैं हा। तोर बड़े भाई जो तबला बजाथे, जबरदस्त बजाथे, और तोर बांसुरी के तो जबरदस्त दीवाना हों मैं हा। कोई दिन समय मिलही ना तोर पास आहूँ मैं बांसुरी खरीदे बर। अरे यार, नाम ला कैसे मोर मुंह में हवे, लेकिन आत नहीं मोर जुबान में, नाम हा घलोक भुला गेंव यार। लिमेश, मैं लेसान सोचत रहेंव, लेसान तो पुरान टोला। लिमेश भाई, तो मैं तोर गजब के फैन हों यार, मैं एक आध दिन तोर पास में आहूँ मैं हा, बस मोर समय नहीं मिल पात हे। अभी का हे, खेती काम में बिजी हों मैं हा। ये दिन भर खेत चल देथे, त लोग लइका ल मुँह रखे ल पड़थे। ओखर वजह से अभी स्कूल कोती घलोक, त एक आध दिन अच्छा समय देख के आहूँ मैं हा आपके पास में। बांसुरी मोर खरीदना है दो चार ठन सीखे बर, दू ठन कम से कम तहू खरीदहूँ, बेसिक बेसिक सीखे बर। अउ तामेश भैया कहाथे कि आपसे डोंगरगांव में मिले रहे हों, आप मन भूल गए हो, किसान मोबाइल के पास में आप मन के पीके स्टूडियो वाले के साथ रहे हो। हाँ, हल्का हल्का मोला याद आथे कि कोई तो मोर से मिले रहिसे डोंगरगांव में, लेकिन एकदम याद नहीं आथे, चेहरा ह याद नहीं होय तामेश भैया। अउ चतुर सिंह यादव भैया, महू आप मन जैसे ही एक छोटे से किसान के बेटा हव, अउ महू खेती किसानी नांगर जोते हव। हव भैया, लगभग हमर छत्तीसगढ़ के सब्बो परिवार ह किसानेच आय गा। ओ मन ह अभी रिहिस हे, नहीं फिर बाद में रिहिस होही, लेकिन सब किसान से संपर्क में हवय। अउ बहुत बढ़िया लगथे संगवारी हो, जब खेती किसानी के गोठ करबे, खेती किसानी के बात ला याद करबे, बड़ा आनंद आथे। गाँव में वो सुकून है, वो आनंद है। अउ हमर लिमेश भाई जी कहाथे, मैं आप मन के फैन हरों। अरे, तोर फैन तो मैं हरों गा। अभी कोई तोर इंटरव्यू ले रिहिस का लिमेश भाई? हाँ, मैं वीडियो देखे हूँ, शायद सोनू ह ले रिहिस हे, सुनील भाई ह, कि कोन ह ले रिहिस हे, कोन जनी। पूरा नहीं देखे हूँ वीडियो, मोर नोटिफिकेशन में आ रिहिस हे, फिर मैं हा नहीं देख पाहूँ, अभी देखूँ। अशोक देवांगन, आप मन के गांव म देवांगन हावे का? हमर गांव में एको झन देवांगन नहीं है भैया। हमर गांव में देवांगन कोई एको ठोक परिवार नहीं है देवांगन परिवार के। हमर गांव में तेली है, गोंड़ है, यादव है, अउ केवट है, अउ हे घलोक है ना जी? हाँ, कलार है। अउ का है? नहीं, हो गई। महारा मन एक दो घर है। हाँ, तो हमर गांव में सबसे ज़्यादा आदिवासी है संगवारी हो, ओखर बाद में हमन तेली मन हवन, तहन बाकी मन एकदम कम है। हमर तेली मन कतेक हो, 60-65 घर के होबो ना? 70 घर के हन। 70 घर के। हाँ, 100 घर के हो रहे हैं। भुवनेश्वर भैया जी, भुवनेश्वर भुआरी जी, जय जोहार भुवनेश्वर भैया। तामेश नायक ले ठीक है भैया, बाद में जहूँ आज बाजार गा सब्जी ले बर। चल ठीक है भैया, तामेश भैया जी धन्यवाद, आप हमर से बहुत समय से जुड़े रहे, ओकर बर बहुत बहुत धन्यवाद। और चतुर सिंह यादव भैया कहाथे कि जम्मो संगवारी मन ला हरेली तिहार के अग्रिम बधाई। आपो मन ला बहुत बहुत बधाई संगवारी। आपो मन ला कथों गा, आप ला भी भैया, अउ भैया याद दिला दिस ते महूँ आप सबो झन ला हरेली तिहार के पहिलीच ले बधाई हे आप मन ला। खूब गेड़ी चघहू संगवारी हो, नांगर धोहू अउ आनंद लुहू। वैसे मोर हरेली के एक ठन वीडियो अच्छा वायरल हो रहिस संगवारी हो, फेर ओमे कॉपीराइट आ गे। वो जितना भी हरेली वीडियो बनथे ना, तो मैं मोर वीडियो मन ला डालथे काट के, उही मन मोर कॉपीराइट दे दिस। मोरे वीडियो ला अपन चैनल में डाल के मोरे कर कॉपीराइट भेज दिस, त मैं वो वीडियो ला डिलीट कर देव मोर चैनल से। मतलब कोई भी हरेली वाला में देखे हो, लइका मन गेड़ी चलात रथे, फुगड़ी खेलत रथे, अउ बिल्लस विल्लस खेलत रथे, त ए मन ला पूरा मिही ह शूट करे रहेंव संगवारी हो। अउ ओला बड़े बड़े चैनल मन अपन में डालिस हे, मतलब मोर चैनल से निकाल के, अउ मोहिल कॉपीराइट दे दिस। अब मैं का करूँ कि मैं मिही डिलीट कर देंव ओला। और रिटर्न भी दे सकत रहेंव, फिर मैं का रिटर्न दूहूँ इसे कहिके मैं कोई ले रिटर्न नहीं दे सके हूँ मैं। कामेश नायक भैया, बांधा बाजार जहूँ भैया कथे। बांधा बाजार तो हमू मन जाबो जी भैया, हमू मन तो बांधा बाजार करथन गा। आप मन घला बाजार जाथो का बांधा के? हव, हमन तो बांधा के ही, अभी हमर तिहरहा बाजार होही बांधा के। अउ आ गे हमर रोमन भैया जी, जय श्री राम रोमन भाई। अउ हमर खेत घुमई घलोक हो गे। ए पूरा हमर खेत हरे संगवारी, ए मन हा। लेकिन हमर कका मन बांटे हो गे ना, तब हमर नहीं है। हमर खेत कोती आ गे हे ना, मन कोती ब्लॉग वीडियो बनावत हे, मैं दिखहू मन हा, आप मन हा। ओ कोती मैं हा देखत रहे हूँ खेत मन ला, पेड़ वेड़ जगा हूँ, एकर वीडियो बना हूँ। वही तरफ हमन कका मन के खेत ला देखे बर आ रहे हूँ, मन हा बता रहिस ना, हमरो खेत ला देख दो के, त हमन हा ओकर खेत मन देखे बर आ रहे हन। ए खेत मन हमन पहली बोन, अब बांटा हो गए त नहीं बोने दे। धान मन अच्छा हे दे कोती के। एमे पूरा प्लाट हे संगवारी हो, यहाँ से पूरा आप मन देखे हो, पूरा हमरे खेत बले आत रहे हमर, पूरा एकरा लगभग 6-7 एकड़ के पूरा प्लाट हे। ए मन हा, लेकिन अभी हमर नहीं हे, अभी हमन बांटा हो गए हन ना, त ए कोती के जितना भी पूरा प्लाट हे ना, वो पूरा हमर कका मन के में चल दे। अउ हमर प्लाट वह कोती बहुत दूरिहा हे इहाँ ले, वो कोती भर्री खार रिहिस, ते कोती हमर हे। इहाँ से बहुत दूरिहा हे संगवारी, हमन ह बाइक से, उहाँ से हमन इहाँ आन, बाइक वहाँ दे खड़े। अच्छा, कमेंट नहीं देखत हूँ। तामेश नायक जी कहाथे, "अउ भाभी जी ला जय जोहार बोल देबे भैया," ऐसे कहाथे। तो वंदू तहूँ ल जय जोहार कहाथे हमर संगवारी मन ह। मोबाइल में बिजी। जय जोहार भैया, आप सब झन ला। रोमन साहू कहाथे, "बड़ खुशी होइस हमर हरियर देख भाई, मन गदगद होगे," कथे। सामान धरे हन। हाँ भैया, हमू ला बड़ गदगद होगे, खेत मन ला देख के बड़ा आनंद आ जाथे। कोन गांव के हरज गा? तो नरेंद्र राजपूत जी, मैं हरौं गर्रा पार, बांधा बाजार, जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़ के हरौं भैया। नरेंद्र राजपूत जी। अउ हमन ह आ हन अभी हमर खेत ला घूमे ला। तो एदे खेत ला घूमत रहेन, खेत ला देखत रहेन, खेत ला देख डरेन अउ वापसी के जान में से मेहा लाइव आहौं, ते अभी तक से लाइव आहौं, आधा घंटा हो गिस होही। हमर खेत ला वापसी आत ले आधा घंटा लग गया। आप सोच सकत हो कितिक लंबा होही हमर खेत तेला। इहाँ ला अभी एक एक ठन प्लाट हरे, ये हमर लास्ट खेत हरे रे, ये बस है। यहाँ ये तरफ से तो हम फिर घर चल देबो। अउ वो तरफ पूरा खेत है हमर, पूरा लाइन से। गोविंद साहू, गोविंदा साहू जी हरे का, जय जोहार, अरे जय श्री राम भैया भाभी। तो भैया की तरफ से जय श्री राम अउ भाभी की तरफ से भी जय श्री राम। सब बने बने हे भैया जी। अरे हाँ भैया, पी के साहू भैया, एकदम बने बने हवन भैया, आप सबके मया दुलार आशीर्वाद से एकदम कुशल मंगल हवन। अउ आशा करथन भैया कि आपो मन हा एकदम कुशल मंगल होहू, अच्छा खासा जीवन के आनंद लेवत होहू। अब घर जाए बर वंदू तैयार हो गए, मुड़ी कान ला ढांक डरिस। ओदे नहाही, ए तरफ तरिया घलोक हे ना, त हमन नहा वहा के ही जाबो। अभी तो संगवारी हो, यही करा हमन ला बिदा देव। अब हमन निकलत हन घर। इतना मच्छर चाबे हे ना, कैमरा देखत देखत ते पूछ मत, मोर कानेच कान ला चाबे हे संगवारी हो, डोमटा असन हो गए करा। तो यही कर हमला बिदा देव संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। काली मोर ब्लॉग वीडियो आने वाला है ये खेत वाले। जिस प्रकार से मोर लाइव वीडियो ल मया दुलार दे हो ना, उसने वहू वीडियो ल दे दो भैया। बाय बाय चतुर सिंह यादव जी और सब्बो संगवारी मन ला, 26 झन देखत हे अभी, सब्बो संगवारी मन ला जय जोहार। भुवनेश्वर भुआरी जी, जय जोहार, जय श्री राम।